जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, देख सकथो आप मन हा, मैं हा जावत हूं अपन खेत के तरफ, काबर कि आज जेन हे हमन हा खेत के धान के कटाई ला करबोन। तो आज मैं जात हूं माँ के संग में, और पहली बार जेन हे मैं हा धान लुए के मौका मोला मिले हवय। तो चलो फिर मैं अपन खेत तरफ आप मन ला दिखात हूं कि कैसे दिखत हे। देख सकथो आप मन हा, खेत मन के कई ठक धान के खेत मन हा जेन हे कटाई हो गए हवय, अउ कई ठक जेन हवय रखाए हे, अउ बादर पानी जेन हे आवत हे घूम घूम के संगवारी हो, बहुत ज़्यादा दिक्कत होथे किसान मन बर। लेकिन आप मन ला मैं बतावत हूँ कि मोर पास जेन हवय ज़्यादा खेती बाड़ी नइ हे संगवारी हो, हमन जात हन ना वही खेत बस हे हमर मन के खेत हे, अउ वो भी खेत जेन हे हमर मन के नाव गाँव वाले नो है, काबर कि ये जेन हे माँ हा हमर पहली आ रहिस हे शादी होके, तो यहाँ पे जेन हे ना उखर ससुर मन के ही खुद के खेत नइ रहिस हवय, तो ये जगह जेन हे रेल वाले जगह हे, मतलब कवर्धा मुंगेली होते हुए जो रेल लाइन जावत हे वो यहीं से जाही। तो कोई भी समय जब आही ना तो ये हमला दे ला पड़ही, मतलब सरकारी जमीन हरे। तो आप मन ला मैं अपन कोई चीज ऐसे नहीं जेला मैं हा छुपावा। तो देख सकथो आप मन हा, खेत के धान हा पक गए हे, और जितना दिन तक होही संगवारी हो हमन हा ये खेत म धान ला बो लेबो। तो खेत के धान काटे से पहली जेन हे ना खेत के पूजा पचिष्टा भी करना चाही। तो ये जगह जेन हे मोर बेटा हा आए हवय अउ नारियल अउ अगरबत्ती जला के फिर अपन खेत के धान के लुवाई जेन हे शुरुआत करना चाही। तो ये प्रकार से जेन हे हमन हा करत हवन, आप मन देख सकथो। तो दुकान हवय हमर मन के, वही हमर मन के जीविका के साधन हे संगवारी हो। तो चलो फिर माँ से आप मन ला मैं बातचीत करवावत हूँ। ये देखो, तो खेत म हमन हा धान लुए बर आए हन, अउ ये देखो, तो इखर गोड़ जेन हे पैर हा खोराथे ना, देखे हो आप मन ह सब, तो काबर ए बताही, बताओ। मैं धान लुए ला आए रहा, बोझा डोहारत रहा, धान लू के बोझा डोहारत रहा, त बेंदरा ह रद्दा म बइठे रहय। तहाँ ले कूदइस मोरे कोती जाइस ना, तहाँ डर के मारे भागें पार ला कूदें, तहाँ ले गोड़ ह टूट गे बहिनी। ओही बेर ले डर्राथंव खेत खार आए ला। अब आथंव धीरे बानी आके तब होले लूथंव बनिहार संग म। त कतका दिन ले खटिया म रेहे हस? हाँ, मैं 2 साल ले खटिया म रेहे हवं। ओ देख। दवाई पानी करिन हे अब्बड़, बेटा बहू मन अब्बड़ सेवा जतन करिन हे। त बाँचे ते दे फेर आए ल धरे हवं खेत बनिहार मन के त हमन मना करथन, मत आए कर, इसे करके। फिर भी आथे। तब होले आ जाथंव। मन ह त नइ माढ़े कमैलिन मनखे के, का करबे, पाँच मुठा धान लूना 12 महीना के फल ए। अइसे कहिके आ जाथंव बनिहार मन के संग म। अइसे फेर आए हवं। त संग म आए हे बहू, चल तो महूँ खेत ल देख ला, नइ देखे हँव खेत ल, अइसे कहिके ते दे पाँच मुठा धान लुइस उहू ह। लू दे ओ, 12 महीना के फल ए, लू दे, लूथे, अइसे कहे तेहू लुइस बहिनी धान ल, महूँ जाथंव लूहूँ। अब ये दे हमर खेत के धान, ये देखो, बहुत अच्छा धान के बीजा मन ह पोठा गे हवय। ये दे बहुत ही बढ़िया लगत हे। तो थोड़ा बहुत जेन समय हवय, हमन ह मेरन धान ला जेन हे लूबोन, ओखर बाद फिर घर जाबो। देखा, एखर पैर ह जेन हे ना, एही मेर ह, ये देखा, ए मेर ह ना टूटे रिहिस हवय, मतलब गिर गे रिहिस हे खेत ले बोझा डोहारत डोहारत, तब टूटे रिहिस हे। बहुत ज़्यादा दिक्कत होत रिहिस हे, तब भी से थोड़ा थोड़ा अब जेन हवय अच्छा से हो गे हवय। तो मना करथे, लेकिन आ जाथे, का करबे। तो चलो फिर खेत के धान ला तोड़ तोड़ लुए के बाद फिर हमन ह जाबो घर। तो खेत के जेन हे ना पूजा हो गए हवय, अगरबत्ती नारियल जेन हवय हमन ह फोड़ दिए हन, अगरबत्ती जला दिए हन। तो मैं ह ए जगह जेन हे धान लुए ला शुरू करत हौं। तो ये देखा, पहली बार जीवन के अनुभव जेन हे बहुत ही अच्छा होथे संगवारी हो। तो सबले पहिली जेन हे ना, मैं हा किनारे से ही स्टार्ट करत हव। ये खेत ज़्यादा बड़े नहीं हे, लगभग 25-30 डिसमिल जो बोलथे संगवारी हो, वही इतने बड़े हे खेत हा। तो एक किनारे से जेन हे ना, हमन हा धान लूना शुरू कर दव। तो पहिली जेन हे पाँच मुठा धान जेन हे मोला लुए ल बोलिस हे माँ हा, तो वही ला मोला बोलिस हे कि लू के जा अइसे करके, लेकिन मैं हा सोचे हव अकेला जेन हे वो हा धान ला लुही, एखर से अच्छा महूँ हा एखर साथ दे दव। अउ हमेशा मोर पति देव भी मोला बोलत रहिथे कि कभी तो धान लू के दिखा दे अइसे करके। तो मैं सोचे हव चल मैं धान लू के ही दिखा देत हव ये बार, अइसे करके आए हव एखर संग में। तो माँ ह मोला कभू नहीं बोले हे संगवारी हो कि खेत में आके धान लूबे अइसे करके, लेकिन मोला बहुत ज़्यादा दुख लगथे, काबर कि हमेशा जब मैं आ रहे हों ना, तो माँ ह मजदूरी करे ला जात रहिस हवय। तो मोला ये देख के ना बहुत दुख लगय कि कभी तो हमर घर में माँ ह रही, अइसे करके। तो आज भगवान के कृपा से जेन हवय, बहुत ही अच्छा हमर मन के, मतलब, दुख के दिन ह निकल गे संगवारी हो, सुख के दिन ह आए हे। तो बेटा बहू जेन हे ना, हमेशा सास ससुर ला सुख दे के कोशिश करना चाही। तो ये देखो, हमन ह थोड़ा थोड़ा लूबो अइसे करके सोचे रहे हन, लेकिन इतना सारा धान ला जेन हे हमन ह, मतलब, तीन साइड वाले जैसे खेत रहिथे ना, वही तिकोन ह, वही प्रकार के हे। तो एक कोना ला जेन हे हमन ह पूरा माँ के साथ में मैं ह लू दियों। अउ माड़ी में, पैर में ना उखर मन के प्रॉब्लम रहिथे संगवारी, बहुत दुख अउ तकलीफ झेले के बाद जेन हे मोला उमन ला ठीक करे ला पड़िस हे, काबर कि मही बस बहू आए रहे हव। अउ अभी जेन हे ना देवरानी हवय मोर, अइसे वाले बात नहीं है। देवरानी जेन हे ना, उमन ह बिलासपुर में रहिथे, अउ दोनों झने मन अपन जॉब करथे, तो त्योहार में ही उमन ह आथे, लेकिन ये बार दिवाली में भी उमन ह नहीं आ पाइस। पता नहीं कुछ कारण रहिस होही एखर वजह से। तो शाम जेन हे होल धलिस, देख सकथव आप मन ह। अउ हमन ह लगभग 2:30 बजे निकले रहे हवन, अउ इतना सारा धान ल जेन हे हमन ह लू लियन, तो बहुत ही अच्छा लगत हवय। तो देख सकथव आप मन ह, गर्मी बहुत ज़्यादा लगत हवय, अउ बदली आए हे ना एखर वजह से, तो बिंदी भी मोर माथा से निकल गे। ये देखव, तो माँ ह मोला बोलत हे कि बिंदी जेन हे बगल में चिपक गे, अइसे करके। अउ कमर ह ना दर्द करे ल धर लिस, एखर वजह से मैं बैठे रहे, तो बिंदी जेन हे निकल गे, अउ ओमा जेन हे चोप भी नहीं रहा, एखर वजह से। तो चलो, धान मन इतना सारा लुए हन, अउ ओकर बाद फिर मैं ह काम वाम भी करे नहीं रही हूँ, तो जहाँ मैं ह अभी घर। इतना कन धान हमन ह लूट दे, मतलब शाम कन सोचे भी नहीं रहे हाँ कि धान लुआ जही अइसे करके। अउ इतना धान बचे हे ना, ये दे, तो 3 दिन में, 2 दिन में जेन हे जितना भी लुआही, शाम को हमन ह आके लूबो। तो चलो फिर अब मैं जात हूँ घर, काबर कि कुछ बूता काम जेन हे नहीं होय हवय मोर, आगे रहे हम यहाँ अउ लू दिए, बहुत अच्छा लगिस हे। ये दे पानी में बाटल के पानी रखा हे, चाय वाय बनाना हे। चलो फिर चलथंव मैं घर। ये देखो कितना अच्छा से लुए हव ना मैं, बहुत अच्छा लगत हे। अउ गर्मी तो बहुत ज़्यादा लगत हे। चलो, अउ चिड़िया मन ह पूरा खेत मन म आथे। चला घर चलथन हम। हंसिया ला लेके जात हव, एक ठो ला सब्जी काटिहव। अउ माँ ह लुही खेत म धान ला, मैं ह घर के बुता करिहव। फिर कल शाम को आबो संगवारी हो, तब जल्दी कन लुआ जही। सोचे नहीं रहे हव कि अतका कन बुता कर डरहव मैं अइसे करके, लेकिन कर लिए। बहुत अच्छा लगत हे खेत में आके। तो ये देखो, आगे मैं ह घर। ओ, सुबह शाम को जेन हे 5 बजे थे अब। तो चला फिर मैं ह मेरा थोड़ा से बैठ लेता हूँ, बैठ के ये हाथ जेन हे ना दर्द करत हवय थोड़ा से, लेकिन बहुत ही अच्छा लगिस हवय। अउ तो खेत के अनुभव बहुत अच्छा लगिस हे संगवारी हो। अउ गर्मी तो बहुत ज़्यादा लगत हे, एकदम से बदली आए हे ना एखर वजह से। तो खेत बतात हव आप मन ला, मोर पति देव बार बार बोले कि पढ़े लिखे मन अनपढ़ के काम नहीं कर सक, मतलब खेत के धान ल तह नहीं लू सकच, अइसे करके मोला बोला है, एक बार खेत जाके काम करके देख, अइसे कहा। देखो आप मन ह खेत जा गे हव, खेत म जेन हे मैं ओतका कन धान ला लू के आए हव, तो आप मन बता सकथव ना कि पढ़े लिखे हर काम कर सकथे। अइसे नहीं है कि कोई काम ला जेन हे पढ़े लिखे नहीं कर सके, बल्कि जेन नहीं पढ़े हे तेन पढ़े लिखे के काम ला जेन हे नहीं कर सके। तो लिखा पढ़ी के काम हेवय, वो पढ़े लिखे करथे चे। ओखर अलावा गोबर निकालना, गोबर थापना, खाना बनाना, खेत के काम करना, सब काम कर लेथे संगवारी हो। तो अनुभव तो बहुत अच्छा लगिस हे। अउ अपन माँ बाप के घर में रहे तब भी से मैं कभी भी खेत नहीं गे रहे हव, लेकिन पहली बार गे हव। अउ खेत के धान ला देखे ल गे रहे हव, लेकिन मोला पता नहीं रहिस कि अतका कन ला लू डरे हव करके। अच्छा लगिस हे, हाथ पैर भी बढ़िया लगथे जब काम बुता करबे त। तो चलो फिर मैं हा हाथ पैर धो लेथव, फिर चाय बनाहव। चाय बना के फिर देखो घर म जेन हे पूरा आंगन मन ह पड़े हवय, झाड़ू उड़ू कुछ नहीं लगे हवय। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहा, अच्छा लगी चैनल सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, शेयर करिहा। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।